वो रिश्ते आ रहे हैं, उसको रिश्ते लगने नहीं लग रहे। रिश्ते लग नहीं रहे इसलिए कि वो नहीं चाहती, या रिश्ते कोई आके दोबारा आते नहीं है? नहीं आते हैं, फिर सेट नहीं होता, वो ऐसा वैसा बोल के चले जाते हैं। वो बहुत जिद्दी करती है घर में। ठीक है, 25 साल की बच्ची है, रिश्ते नहीं आ रहे, जिद करती है। जी, आप उसके लिए पहले तो आप जो है उसको कहें कि वो नमाजों की पाबंदी करें, और आप भी करें। हर नमाज के बाद आप इस्तिग़फ़ार ज़रूर करें। इस्तिग़फ़ार करने के बाद अल्लाह तबारक व तआला से दुआ करें, और अल्लाह का एक नाम है या गफ़्फ़ारू, या गफ़्फ़ारू और या मानिउ। ये दोनों लफ्ज़ आप 100 मरतबा पढ़ करके या किसी चीज़ पे पानी पे दम करके उस बच्ची को पिलाएं, या उसके ऊपर दम भी करें, तो इंशाअल्लाह आपकी बच्ची के अंदर वो जिद जो है वो ख़त्म हो जाएगी। जी, सरफराज अहमद साहब अगले कॉलर हैं। अस्सलाम वालेकुम। जी बताइए, क्या सवाल है आपका? जी, मेरे दो सवाल थे। अभी थोड़ी देर पहले मौलाना ने एक जवाब दिया था कि कुरान की खत्म कुरान जो कराते हैं वो पूरे को बिठाकर जब साथ में कराते हैं वैसे नहीं कराना चाहिए जी। और दूसरा सवाल यह है कि जो खाद की ताबीर होती, वो खाद नहीं मेरे भाई, बात तो सुनिए। पहले मैं सवाल किया था, मतलब वो सवाल क्या था जो आप कह रहे हैं कि कुरान खानी नहीं करानी चाहिए, उस पर कोई सवाल तो कीजिए आप। नहीं, जो एक मदरसे में 30 बच्चों को बुलाकर एक बच्चों के हाथ से पारा पढ़ाते हैं। एक बच्चे के हाथ से पहला पारा, दूसरे बच्चे के हाथ से दूसरा पारा। तो आप क्या पूछ रहे हैं कि ये सही है या सही नहीं है? हाँ, सही है या सही नहीं है। तो आप ये तो मैंने बता दिया कि सही है नहीं, वो तो मैंने बता दिया। आप इस पे क्या कहना चाहते हैं कि मदरसे वाले गलत कर रहे हैं या कोई और नया ताजा कोई सवाल है? देखिए, ये तो मैं आपको कह रहा हूँ कि सही नहीं है। वही कि मदरसे वाले क्यों मदरसे में तो आलिम हाफिज रहते हैं, फिर वो लोग ही लेके आके बच्चों को छोड़ देना वहाँ। ठीक है, बिल्कुल सही कहा तो आपने। और दूसरा सवाल क्या था आपका ख्वाब की ताबीर को लेकर? वो ख्वाब की ताबीर, जैसे कि असल जिंदगी में ख्वाब के कुछ जी ताल्लुकात, अगर ख्वाब हमारे को पड़ा, ये जैसा बोलते हैं ना सुबह का ख्वाब अगर पड़ा तो वो सही होता, तो वो कुछ हकीकत है या नहीं, वो उसके बारे में थोड़ा जानना। ठीक है। अच्छा मुफ्ती साहब, सवाल बिल्कुल जायज है और बिल्कुल पॉइंट वाला सवाल है कि जो आलिम लेकर आते हैं, जो मदरसे चलाते हैं, जो वहाँ के ऑर्गेनाइजर होते हैं या संभालते हैं बच्चों को, जो कुरान का दर्स उनको देते हैं, वही तो लेकर आते हैं साथ में अपने। बिल्कुल। देखिए, किसी भी शख्स के कोई गलत काम करने से वो काम जायज नहीं हो जाता। ये एक कायदा है, और कायदा भी ऐसा है कि बिल्कुल मुसल्लम है। आप किसी भी बड़े मुहक्किक, मुदक्किक, मुहद्दिस और बड़े मदारिस से पूछ लीजिए, वो सब आपको यही कहेंगे। मैं भी एक मदरसे का बच्चा हूँ, तालिब इल्म हूँ। बच्चे आते हैं, ना कुरान का अदब करते हैं, ना वो कुरान पढ़ते हैं, वो अपनी बातें करते हैं। ये जो मदारिस के अंदर बैठे हैं, ये कुछ लोग ऐसे हैं, उनको नहीं करना चाहिए ऐसा, जो सिर्फ एक जो काम जायज नहीं है उसके लिए बच्चे भेज देते हैं। भाई उनकी मजबूरी है, या उनके पास बच्चों का खाना नहीं है, या चंदा नहीं है, वगैरह वगैरह। लेकिन जो काम जायज नहीं है वो जायज नहीं है। सारी दुनिया मिलकर के अगर करने लग जाए तब भी वो काम हलाल नहीं होगा। बहुत सारी खराबियां हैं। सजदा तिलावत वो नहीं करते, वुजू का उनको ख्याल नहीं होता, वो पूरा कुरान नहीं पढ़ते, बच्चे बातें करते हैं। और फिर सबसे बड़ी बात कि उनकी तालीम का हर्जा होता है, नुकसान होता है। अगर हिफ्ज के बच्चे हैं, और हिफ्ज के बच्चे आपके यहाँ 1 घंटा आकर के बर्बाद करेंगे, हिफ्ज के बच्चों के लिए 1 घंटा 1 साल के बराबर होता है। लेकिन क्या है, जो हमारे सर पे हमारे मदारिस के जिम्मेदार बैठे हैं, अब उनका ऑर्डर है, उनका हुक्म है, तो मजबूरन बच्चों को जाना पड़ता है। और बच्चे तो चाहते हैं कि छुट्टी हो, उनको कहाँ पता है अपनी जो है फायदे का और अपने नुकसान का। तो इसलिए मेरे भाई, किसी के गुनाह करने से या किसी के गलत काम करने से वो काम जायज नहीं होता। नहीं, उसमें कोई भी गुनाह करे, बात आपकी बिल्कुल ठीक है, लेकिन उसमें सवाल तब उठता है जब ये काम मदरसे में ही हो रहा है। यानी बच्चे तो बेचारे छोटे होते हैं, उनको क्या पता भी। और जैसा आपने कहा कि वो ख्याल नहीं रखते, अदब नहीं रखते हैं, कुरान का भी, वुजू का भी, तिलावत, सजदा तिलावत जो आता है उसका भी। और जब पढ़ते हैं तो कभी कभी मैंने भी अपनी आंखों से देखा है कि वो कुछ सफ़े गायब कर देते हैं, यानी पूरा मुकम्मल जो सूरा उनको दी जाती है वो नहीं। बिल्कुल रिजवान भाई, उसमें कुरान पाक की बेहुरमती है। लेकिन सवाल फिर भी यही आता है
کہ آپ کسی بھی مدارس میں چلے جائیے اور وہاں کہہ دیجئے کہ بچوں کو بھیجنا ہے، کوئی منع نہیں کرے گا، پھر بھیجیں گے. تو میں سوال ابھی بھی یہی ہے، لیکن اس میں ہم سب کو 80% لوگ ہیں ایسے جو بھیجتے ہیں. حقیقی معنوں میں جب ہم نے آپ کو بتا دیا، آپ تو عوام ہیں نا، بلا تو آپ رہے ہیں نا، آپ خود پوچھیے ان سے یہ مسئلہ کہ بھائی ہمارے آپ کون سے مدرسے سے تعلق رکھتے ہیں جس کو آپ مانتے ہیں بڑا، کسی کو بھی کہہ دیجئے، وہ کہیں گے جی میں فلاں مدرسے میں بلیو کرتا ہوں، تو آپ انہی سے جا کر کے فتویٰ لے لیجئے، وہ بھی کہیں گے کہ نہیں اس طریقے سے صحیح نہیں ہے. تو آپ عوام ہیں، عوام کو خود چاہیے کہ جب مسئلے ہم آپ کو بتا رہے ہیں آپ خود عمل کریں. آپ خود چاہتے ہیں کہ ہمارے یہاں ایسا کام ہو کہ جو ناجائز ہے، بھائی ان کا تو مسئلہ ہے، ان کا مسئلہ یہ ہے کہ انہوں نے 50 بچوں کو مدرسے میں رکھا ہوا ہے اور ایسے حالات چل رہے ہیں کہ ان کے بچوں کی جو ہے کھانا، ان کے مدرسین کی تنخواہ نہیں نکل رہی ہے، تو وہ کیا کریں گے؟ وہ تو اپنے بچوں کو بھیجیں گے ہی. تو اس لیے ہمیں چاہیے کہ ہم اس کے اوپر جو ہے سوال بھی کریں اور ان علماء سے ہی کریں جو بھیج رہے ہیں کہ کیوں بھیج رہے ہیں. بہت سارے علماء کہتے ہیں، دارالعلوم کا فتویٰ، مظاہر کا فتویٰ، نہضت العلماء کا فتویٰ، علامہ جو ہے بریلوی صاحب کا فتویٰ، امام احمد رضا خان کا، سب کے فتوے ان کے جو ہے اپوزٹ ہیں. جی، لیکن مدرسے چلانے والے بھی یہی لوگ ہیں، اس میں بھی کوئی شک نہیں ہے. تو کہیں نہ کہیں شروعات تو کرنی پڑے گی دونوں طرف، کیونکہ عوام تو علم رکھتی نہیں ہے، لیکن جو یہ علماء ہیں یا جو مدارس کے ذمہ دار ہیں یہ تو علم رکھتے ہیں. ان کو خود رکنا چاہیے، اور بالکل بات بھی ٹھیک ہے کہ ہمیں بھی روکنا چاہیے. اگر آپ ایسا دیکھ رہے ہیں کہ آپ کے علاقے میں ایسا ہو رہا ہے تو کم سے کم، کیونکہ جو بلا رہے ہیں ان کو تو آپ کہہ نہیں سکتے، خواہاں لڑائی ہو جائے گی، لیکن آپ مدارس میں یا اس مدرسے میں جا کر کہہ سکتے ہیں کہ جائز نہیں، آپ ایسے بچوں کو نہ بھیجا کریں. چلیے فی الحال ہم رکیں گے ایک چھوٹے سے بریک کے لیے، آپ کہیں مت جائیے. بریک کے بعد ایک بار پھر سے آپ سب کا خیر مقدم ہے. آپ دیکھ رہے ہیں تہذیب ٹی وی پر رہبر زندگی کا براہ راست نشریہ، اور میں ہوں رضوان خان. ہمارے ساتھ موجود ہیں مفتی مظاہر صاحب جو آپ کی رہنمائی کر رہے ہیں. استقبال ایک بار پھر سے آپ کا. جی جزاک اللہ احسن الجزا. محمد جمیل صاحب کشمیر سے اگلے کالر ہیں. السلام علیکم. السلام علیکم. وعلیکم السلام. جی جمیل صاحب بتائیے سوال کیا ہے؟ میرا مسئلہ ہے کہ آپ کی آواز نہیں آ رہی ٹھیک سے، تھوڑا تیز بولیے، گزارش آپ سے. میں بہت کام کر رہا تھا، مزہ آ رہا تھا، نہ جانے کیا ہوا، کام آپ کا کام نہیں چل رہا یہ کہہ رہے ہیں 1 سال سے؟ جیسے ہی کام کرتا تو نہ جانے کیا کام چلتے چلتے اچانک سے دقت. ٹھیک ہے، آپ کی آواز میں بھی تھوڑی سی پریشانی ہو رہی فون میں. دیکھیے اللہ تعالیٰ نے قرآن پاک کے اندر خود کہا ہے کہ کبھی آسانی تو کبھی پریشانی ہے. ایک وقت گزرا ہے کہ آپ آسانی میں تھے، اب اللہ کی طرف سے تھوڑی پریشانی آئی ہے تو آپ صبر کریں. جب اللہ آسانی دے، خوشیاں دے تو اس کا شکر ادا کریں، اور جب کبھی پریشانی آ جائے تو صبر کریں، اور صبر کرنے کے ساتھ اللہ سے جو ہے معافیاں مانگیں، توبہ کریں، نمازوں کی طرف رجوع کریں، اور خاص طور سے صلاۃ الحاجت نماز پڑھ کر کے 2 رکعت آپ جو ہے اللہ سے مانگے، اور استغفار زیادہ کیا کریں. ہر نماز کے بعد ایک تسبیح، تو انشاءاللہ مسئلہ حل ہوگا. جی اسما صاحبہ تلنگانہ سے ہیں. السلام علیکم. اسما صاحبہ. جی السلام علیکم. وعلیکم السلام. بتائیے سوال کیا ہے؟ جی ہمارے گھر میں نا پریشانیاں بہت رہتے ہیں اور طبیعت خراب رہتے ہیں، وہی دعا چاہتے ہیں مفتی صاحب سے، ہمارے بچوں کے لیے، ہمارے. ٹھیک ہے. اللہ تعالیٰ آپ کی پریشانیوں کو حل فرمائے، اللہ تعالیٰ آپ کی ساری پریشانیوں کو دور فرمائے. دیکھیے پریشانیوں کا حل جو ہے وہ سب سے زیادہ اللہ تبارک و تعالیٰ نے اپنے حکم کی تابعداری کے اندر رکھا ہے. اللہ کے جتنے احکام ہمارے اوپر فرض ہوتے ہیں تو ہم جو ہے ان کو ادا کریں، اور دوسروں کو اپنے سے خوش رکھیں، دوسروں کو تکلیف نہ پہنچائیں، اور ہر نماز کے بعد 100 مرتبہ استغفار ضرور کریں. تو انشاءاللہ آپ کی پریشانیاں آسانیوں میں بدل جائیں گی اور خوشیوں میں بدل جائیں گی. جی انشاءاللہ. چلیے اسما صاحبہ کے بعد ایک اور کالر ہیں. السلام علیکم. السلام علیکم. جی وعلیکم السلام. ہمیں چنئی سے بات کرتے ہیں. جی بتائیے. مجھے آپ کو ایک 10 سال سے بیک پین ہے، وہ جگال آپ کو ہٹ کو ہے بول کو ڈاکٹر ایڈمیشن کر کو ٹرائی ایکشن سب رکھے تھے ویٹ سب. جی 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 بتائیے. اب آپ کو مجھے آپ کو چیر میں بیٹھ کو نماز پڑھ لگو ہوں، چیر میں بیٹھ کو کھا لگو ہوں، پورا بھی اوپر ہی سے، یعنی کہ نماز آپ کو کس حال سے بھی نہیں چھوڑنا. میں یہاں کو چیر میں بیٹھ کو رکوع سجدہ پورا چیر میں بیٹھ کو پڑھ لگو ہوں. کیسا قبول
मतलब आप कुर्सी पर बैठकर सजदे रुकू सब करती हैं, नमाज कुर्सी पर बैठकर ही पढ़ती हैं, तो क्या कबूल है ऐसी नमाज, ये पूछ रहे हैं। अच्छा देखिए मेरी बहन, अगर आपको मजबूरी है, शरीयत कहती है, इस्लाम कहता है कि अगर आप जो है कैसी भी मजबूरी है नमाज नहीं छोड़नी है। यहाँ तक कि खुद आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने मरजुल वफात में बिल्कुल आखिरी वक्त है तब भी नमाज नहीं छोड़ी थी। ठीक है, ये बहुत अच्छा काम कर रही हैं आप, लेकिन मेरी गुजारिश ये है कि अगर आप जमीन पर बैठ करके नमाज पढ़ सकती हैं, पॉसिबल है, मुमकिन है, तो आप जमीन पे बैठ करके पढ़ें। अगर आपको जमीन पे बैठना भी दुश्वार है तब इजाजत है कुर्सी की, जब जमीन पे भी ना बैठ सके। और रही बात कबूल करने की, तब आप इतनी मजबूरी में भी नहीं छोड़ रही हैं तो अल्लाह तबारक व तआला क्यों कबूल नहीं करेगा? वो तो हमारे कबूल करने का मुंतजिर है, वो तो चाहता है मेरे बंदे मेरे लिए अमल करें, मैं कबूल करूंगा, और हमें उम्मीद है इंशाअल्लाह कि अल्लाह तबारक व तआला हमारे सारे अमल कबूल फरमाएगा। जी बिल्कुल। और बैठने की जहाँ तक बात है तो मुफ्ती साहब बहुत लोग सोचते हैं कि पैर सीधे जैसे क़िबला रुख नहीं कर सकते, तो ये भी तो जायज़ है? बिल्कुल जायज़ है, क़िबले की तरफ पैर कर सकते हैं, बैठने के लिए कोई हर्ज नहीं है। लेकिन अगर किसी की ज़हनियत में गंदापन हो, कोई जो है तौहीन करने के लिए ऐसा काम करे, तो उसका तो ईमान भी सलामत नहीं रहेगा। दिल में तौहीन किसी ईमान वाले के हो ही नहीं सकती। क़िबला रुख बैठने का सबसे अच्छा तरीका यही है, अगर मजबूरी है और अच्छा ऐसे कंफर्टेबल ऐसा लगता है कि काबे की तरफ हम पैर करके जो है नमाज पढ़ते हैं, जिनको बैठने में खड़े होने में मजबूरी है तो वो कर सकते हैं, कोई हर्ज नहीं है। ठीक है, मुश्ताक साहब अगले कॉलर हैं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम, बताइए। हाँ, हमारा एक मसला है कि हमारे घर पे हमने नए घर में कुरान खानी की थी जी, जो अभी मौलाना ने बताया वो गलत है, लेकिन बच्चे लाके 15 पारे पढ़े गए और वो जो मुफ्ती साहब थे उन्होंने वो बख्श दी। क्या ये सही है? किसको बख्श दिया मुफ्ती साहब ने? पता नहीं क्या, अब हम तो सिर्फ और फातिहा भी दे दिए। ठीक है, मैं समझ गया। ये हम लोगों की देखिए मुफ्ती साहब एक नई रस्म है कि हम नए घर में जब जाते हैं, ये ज्यादातर ऐसा होता है, कुरान